नमस्कार। अपन श्रोता मन ला हमन बताना चाहबो कि देश म अब कोरोना ले ठीक होइया मनखे मन के दर 52.46 प्रतिशत हो गे हे। अब तक के 1,80,000 ले जादा लोगन मन ए बीमारी ले ठीक हो गे हे। कोरोना जांच के सुविधा बढ़ाए बर भारतीय आयुर्विज्ञान अनुसंधान परिषद, आईसीएमआर ह लगातार सरकारी अउ निजी प्रयोगशाला मन ला मान्यता देवत हे। अब देश भर म 248 निजी अउ 659 सरकारी समेत 907 प्रयोगशाला ला मंजूरी दे गे हवय। कोरोना संक्रमण के देश के ऊपर पड़े प्रभाव अउ एखर ले निपटे के तैयारी सहित अवइया दिन म ए बीमारी के स्थिति के संगे संग एला खत्म करे के उपाय जइसन कतकोन मुद्दा पर भारतीय आयुर्विज्ञान अनुसंधान परिषद के महानिदेशक प्रोफेसर बलराम भार्गव ह आकाशवाणी ला विस्तार ले जानकारी दिन हे। ए गोठ बात के प्रसारण अंग्रेजी म समाचार सेवा प्रभाग नई दिल्ली ले पहिलीच हो गे हे। हमर सुनइया मन के सुविधा बर एखर छत्तीसगढ़ी अनुवाद ला आप मन बर पेश करे जात हे। पहली सवाल पूछबो, कोरोना जइसन महामारी के भारत म जौन प्रभाव पड़े हे, ओला आप मन कइसे समझत हव? जइसे कि ये जानकारी पहिली दे गे हवय कि हमर देश म अभी तक 907 प्रयोगशाला तैयार हो गे हे। अब हमर आगू सबले बड़े चुनौती ये हे कि कोरोना के जांच अउ एखर मरीज मन ला अलग-थलग राखे के व्यवस्था करना हे, तभे हमन ये बीमारी ला रोक सकत हन। कोरोना ले बांचे के इही तरीका हे, जेखर हमन पालन करत हन। हमर देश म अब तक 60 लाख ले जादा मन के कोरोना जांच हो गे हे अउ जांच के संख्या ला देखत हमन दुनिया म चौथा स्थान म हवन। हमर इहां कोरोना ले संक्रमित लाखों मरीज ठीक घलो हो गे हें। संगे संग यहू देखना चाही कि हमर इहां कोरोना ले मरने वाला के संख्या दूसर देश ले बहुत कम हे। अइसे कहे जा सकत हे कि हमर इहां जउन लॉकडाउन करे गिस, ओखर ले ए बीमारी ला रोके म बहुत मदद मिलिस। लॉकडाउन के बेरा म हमन ए बीमारी ला रोके बर कतकोन व्यवस्था कर पाएन, जइसे कि अस्पताल म बिस्तर बढ़ाए गिस, नवा-नवा प्रयोगशाला बनाए गिस, संगे संग कोरोना म जरूरी कतकोन नवा सुविधा ला घलो बढ़ाए गिस। एखर अलावा ए बीमारी ला समझे बर डॉक्टर, नर्स अउ अस्पताल के कर्मचारी मन ला प्रशिक्षण घलो दे गिस। अतेक अकन काम लॉकडाउन के बेरा म होइस हे। फेर अतेक तैयारी के बाद घलो हर दिन हजारों नवा मामला सामने आवत हे। एखर ले का आप मन के चिंता नइ बाढ़त हे? चिंता तो बाढ़त हे, फेर हमर देश म कोरोना ले मरने वाला मन के संख्या अभी भी दूसर देश ले बहुत कम हे। ए बात के संतोष घलो हे। हमर देश म संक्रमण ओतेक तेज नइ हे अउ एखर ले ठीक होने वाला मन के संख्या बाढ़त जात हे। अइसन हालत ला देख के ए कहना ठीक होही कि हमन ला कोरोना के सामना करे बर अपन आप ला तैयार करे के मौका बने असन मिलिस हे। हमन जानना चाहबो कि कोरोना ला जांचे बर एलिसा परीक्षण कतेक प्रभावी हे अउ ए हा आरटीपीसीआर टेस्ट ले कतेक अलग हे? सबले पहिली मैं ह बताना चाहूं कि एलिसा परीक्षण कोरोना संक्रमण के जांच करे बर नइ होय, एला सर्वेक्षण के माध्यम ले जानकारी ले बर करे जाथे। एखर ले कोनो समूह म बीमारी फैले के स्थिति अउ बीमारी होय के 15 दिन पहिली के स्थिति का रिहिस हे, ए सब बात ल जाने जाथे। एलिसा परीक्षण ले अइसन एंटीबॉडी के पता चलथे, जउन कोरोना के सामना करे बर कखरो शरीर म अपने अपन पैदा हो जाथे। मतलब ये कि जउन कोनो ला कोरोना होगे हे, त एलिसा परीक्षण ले अइसन मन के पहचान करे जाथे। अइसे घलो कहे जा सकत हे कि जेमन ला कोरोना होगे रिहिस अउ अब ओमन ठीक होगे हें, त अइसन मन के जानकारी घलो एलिसा परीक्षण ले मिल जाथे। अइसन मामला के एलिसा परीक्षण के बाद हमन ए बात ला पूरा जिम्मेदारी ले बोल सकत हन कि अब अइसन मनखे मन ला एक घांव फेर कोरोना होए के खतरा नइ हे। आज के हालत ला देखत का अइसन मान ले जाए कि अवइया दिन म कोरोना के खतरा अउ बाढ़ सकत हे? संगे संग यहू जानना चाहबो कि ए बीमारी ला कब तक रोके जा सकत हे? अइसे हे कि अभी तो ये बीमारी ह दुनिया भर म फैल गे हे। कतकोन देश मन एला रोके नइ सकिन। बहुत अकन देश म ये बीमारी ह 4-5 महीना ले अभी तक चलत हे। हमर देश म कोरोना के पहिली मरीज के जानकारी 30 जनवरी के मिले रिहिस। एखर बाद मार्च, अप्रैल अउ मई म कोरोना के मामला लगातार आवत गिस। ए बेरा म हमन कोरोना ला फैले ले रोके के पूरा कोशिश करे हन। हमन ला भरोसा हे कि अवइया दिन म घलो हमन अइसने कर पाबो। हाइड्रोक्सीक्लोरोक्वीन दवाई ला लेके कतकोन किसम के बात चलत हे। आप मन के संस्था अउ विश्व स्वास्थ्य संगठन के विचार ए दवाई ला लेके अलग-अलग काबर हे? कहे जाए तो हाइड्रोक्सीक्लोरोक्वीन एंटीवायरल दवाई हे, यानी वायरल ला रोके म काम आथे। हमर संस्था यानी आईसीएमआर ह ए दवाई ला सिर्फ निवारक मान के इस्तेमाल करे के सलाह देथे। अइसे तो ए दवाई ला हमन 50 साल ले इस्तेमाल करत हन अउ एमा वायरल ला रोके के बहुत ताकत हे। जैसे प्रोफिलेक्सिस ला रोके म ए दवाई बहुत काम आथे। ए बात ला अइसे घलो समझे जा सकत हे कि जउन कोनो ए दवाई के 800 मिलीग्राम के खुराक ला एक इतवार के दिही, त ओखर बाद अवइया इतवार के ओला ए दवाई के ये आधा यानी 400 मिलीग्राम खुराक दे जा सकत हे। अतका खुराक ले जाए, त ए दवाई के कोनो उल्टा असर नइ होवय। ए दवई के इस्तेमाल मलेरिया के इलाज म कतकोन बछर ले करे जात हे। जहां तक विश्व स्वास्थ्य संगठन के बात हे, त ओह अपन परीक्षण म जादा खुराक के दवई के जांच करे रिहिस हे। एखर सेती अपन जांच के बाद ओह पहिली ए दवई ला रोक दे रिहिस, लेकिन अब एक घांव फेर एला शुरू कर दे हे। हमर देश ला कोरोना के संग मुकाबला म कब तक जीत मिले के उम्मीद हे? आप मन के का कहना हे? अइसे हे कि हमन ला अउ पूरे दुनिया ला कोरोना के संग मुकाबला म जीतनाच हे, अउ ये जरूरी घलो हे। फेर अइसन कहना भी मुश्किल हे कि हमन कब तक जीत पाबो। हाँ, अइसे कहे जा सकत हे कि एला रोके म अभी कुछु महीना अउ लग सकत हे। जब तक एला रोके बर दवई या टीका नइ बन जाही, तब तक ये मुकाबला ह चालू रही। फेर मैं अतका जरूर बोलना चाहूँ कि हमर देश म कोरोना के संग मुकाबला बहुत ताकत के संग लड़े जात हे, अउ हमन अवइया दिन म घलो अइसने मुकाबला करबो। अइसे कहे जात हे कि भारत म जउन कोरोना फइले हे, ओ ह दूसर देश के वायरस ले थोरकिन अलग हे। तो का ए बीमारी म अइसन घलो होथे? आप मन ल याद होही कि हमन पाछू दिन म अपन पढ़इया लइका मन ल इटली ले वापस लाए रहेन। अइसने कुछु तीरथ करइया मन ल ईरान ले लाए रहेन, अउ कतकोन मन ल चीन ले घलो लाए हन। त हमर देश म तीन किसम के कोरोना वायरस हवय। जब हमन ए तीनों किसम के जांच करेन, त एमा 99.99% समानता मिलिस। मतलब ये कि ये तीनों वायरस एके समान हे। एकर सेती मोर ये मानना हे कि हमर देश म जउन कोरोना फइले हे, ओह दूसर देश ले अलग नइ हे। एक सवाल यहू हे कि कोरोना ल रोके बर हमन के पास अभी सबले बड़े हथियार का हे? हमर तीर म सबले बड़े हथियार ए हे कि हमन अपन चेहरा म मास्क लगा के रखन, संगे संग आपसी दूरी ल घलो बना के रखना हे। तीसर बात ये हे कि जेमन म कोरोना के कोनो लक्षण दिखत हे, ओमन के तुरते जांच करे जाए। यहू बात ध्यान में रखे बर पड़ही कि हमर सियान मनखे अउ गर्भवती महिला मन के संगे संग 10 बछर ले कम उमर के लइका मन ला कोरोना संक्रमण के खतरा सबले जादा होथे, त एमन ला बचा के रखना हे, काबर कि एमन ला संक्रमण होही त चिंता बाढ़ सकत हे। कोरोना ला रोके म आप मन के संस्था ह कोन किसम ले काम करत हे, यहू ला आप मन विस्तार ले बताहू त बने होही। कहे जाए तो कोरोना ला रोके म हमर संस्था के जिम्मेदारी अउ काम बहुत बड़े हे। जनवरी म हमर देश म कोरोना जांच के एके ठन प्रयोगशाला रिहिस हे। एला धीरे-धीरे बढ़ा के अब हमन देश भर म 907 प्रयोगशाला बना डारे हन। ये सबो प्रयोगशाला म अब तक के 60 लाख ले जादा लोगन मन के जांच हो गे हे। अब तो एके दिन म 3 लाख मन के जांच होवत हे। ये काम म हमन ल निजी प्रयोगशाला मन के घलो सहयोग मिलत हे। एकरे संगे संग प्लाज्मा थेरेपी, दवाई अउ टीका बनाए बर लगातार शोध चलत हे। हमर संस्था यानी आईसीएमआर ह घलो कोरोना के दवाई खोजे बर लगातार कोशिश करत हे। हमन हाइड्रोक्सीक्लोरोक्विन के प्रभाव के पूरा आंकड़ा जारी कर दे हन। हमन कोरोना वायरस ला विखंडित करे के दवाई ऊपर घलो काम शुरू कर दे हन। अउ हमर संस्था के मुख्य काम शोध करनाच हे, अउ ये काम ला हमन अवइया दिन म घलो जारी रखबो। हमर देश म अब तक पांच चरण म तालाबंदी होइस हे, एखर कतका प्रभाव पड़िस, आप मन के का कहना हे? ये जम्मो तालाबंदी यानी लॉकडाउन ला देश ला बहुत फायदा होइस हे, काबर कि देश भर म राज्य अउ जिला स्तर तक प्रयोगशाला बनाए बर अउ हमर स्वास्थ्य कार्यकर्ता मन ला प्रशिक्षित करे बर लॉकडाउन के बेरा ह हमन ला बहुत समय मिलिस। ए बेरा म भारत सरकार के सहयोग ले कतकोन जगह म नवा प्रयोगशाला घलो बनाए गिस। लोगन मन जादा ले जादा जागरूक होवत गिन। संगे संग हमन ला देश भर के अस्पताल म डॉक्टर, नर्स अउ स्वास्थ्य कार्यकर्ता मन भेजे के समय मिल गिस। अउ अस्पताल मन म दवाई के संगे संग ऑक्सीजन के सिलेंडर भेजे के मौका मिलिस। ये सब तैयारी के कारण हमन बाद के दिन म कोरोना के मुकाबला बने असन कर सकेन। अभी के बेरा म हमर संस्था ह कोरोना के इलाज बर जउन सामान बनत हे, ओकर जांच करे के बाद ओमन ला इस्तेमाल करे के मंजूरी दे के काम करत हे। मैं आप मन ला बताना चाहूं कि देश म सैकड़ों कारखाना म अब डॉक्टर मन के पहिने के पोशाक यानी पीपीई बनाए जात हे, अउ अब कोनो सामान के कमी नइ हे। मतलब ये कि लॉकडाउन के बेरा म हमन ला ये सबो तैयारी करे के मौका मिलिस, इही एखर सबले बड़े फायदा हे। अउ आखिरी सवाल, अब देश म लॉकडाउन खुल गे हे, फेर का हमन एखर बर तैयार हो गे हन? हाँ, देश म लॉकडाउन खुले के तैयारी धीरे-धीरे चलत हे। अइसे घलो कहे जा सकत हे कि लॉकडाउन होए ले आम लोगन मन के सोच के तरीका घलो बदल गे हे। अब लोगन मन अपन सुरक्षा बर खुदे जादा चिंता करत हें अउ सावधानी घलो रखत हें। धन्यवाद। धन्यवाद आपो के।